राम राम भाइयों, तो हागली उठी वेगी, उठते सा पी ने धंधो पळायो। देखो, एक ही ओर ने तार पूरी करी, एक ही ओर ने तार पूरी कर दी, दूजोड़ी आ देखो मशीन माथे पड़ी है। तो हागलो उठतो वही काम है। कैसो काम आपने असो लगे तो लाइक कमेंट जरूर करियो, आगे आगे शेयर करियो। तो बेन री थोड़ी हेल्प करता रहो, बीजो कांई धंधो नी है। मैं ओ है, बा छोटी बच्ची है, एक पढ़े है, एन एक 10वीं पढ़े है। बीजो राम को राजीपो है भाई, पण थोड़ी थोड़ी हेल्प करतो रहो तो बच्चियों ने आगे पढ़ावणी चाहो तो पढ़नी चावे। तो बीजो तो हमणी हेल्प कांई हुवे ही नी आपूं, पण ओई करो, बीजो करो ही के। और धोरा धरती में बेरा पाके नी, बार नी, जमोनो आवे तो बाजरी है नी, मोल लान तो खाणी है ही। तो भाईड़ो थोड़ी थोड़ी सपोर्ट करता रहो। ये छोटी छोटी दो बच्चियां है, उन्हें आगे पढ़ावणी चाहूँ। तो भाईड़ा हेल्प करी तो पढ़ेला, यूं तो पढ़ने मुश्किल होगी, क्यों खर्चा पाणी है कोनी। और ये पिताजी हुए जो कमाईजे कोनी, उम्र में ज्यादा घणा। तो बच्चियों रो भाईड़ा हेल्प करता रही तो आगे आगे शेयर करता रहियो, बहन री थोड़ी सपोर्ट करता रहियो। तो सब बहनों ने भाइयों ने हाथ जोड़ बेनती है, राम राम सब।